जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं वैशाली तारक। मैं साक्षी तारक। आप सब्बो झन ला जोहार करत हन, प्रणाम करत हन। हमर वीडियो में आप मन के स्वागत हे। त संगवारी हो, हमन रोज के जैसे आज भी मॉर्निंग वॉक में हन, लेकिन आप मन देख सकत हो एरिया ला, मतलब आजू बाजू ला देख के जान सकत हो कि हमन जेन कोती रोज जाथन ना, ओन कोती आज नहीं आए हन, आज दूसर कोती आए हवन। एदे हमन अभी हन तर्री। एदे। संगवारी हो, एदे जैतखाम हरे। संगवारी हो, हमन सतनामी नोहन, पर सबो धर्म, सबो जात के सम्मान करथन, अउ सब ला करना चाहिए सबो जात के सम्मान। का करत हो संगवारी हो? अभी बजत हे शाम के, नहीं, नहीं, रात भी बोल सकते हो, शाम भी बोल सकते हो, 8 बजत हे अभी। मैं दिन भर फोन ही नहीं पकड़े हूँ, काबर कि आज जो पोला के दिन जो मिट्टी के बर्तन ले रहिस ना, खिलौना, ओला मैं खेलत रहे। आज खिलौना खेले के मन करिस ना, तो आज असली वाला खाना पकाए हूँ, दाल पकाए हूँ अउ टमाटर के चटनी, ओकर वीडियो बनाए हूँ, तो आप मन ला दिखाहूँ, देखहू अउ पक्का लाइक करहू। ये वीडियो में ना मोर बहुत मेहनत लगिस हे, तो आप मन लाइक he कर दूहू अउ लाइक कर दूहू। अउ कैसे लगिस मोर वीडियो, कमेंट में बताओ। तो संगवारी हो, एदे मैं हा चूल्हा ला बारत हो, तो खाना बनाए बर एदे चूल्हा ला बार डरे हो। अब चढ़ाबोन दाल ला धो के, दाल ला दो बार पानी में धो के चूल्हा में चढ़ाबो, अउ चावल ला भी दो बार पानी में धो के चढ़ाबो। दो दो बार ना चावल अउ दाल ला पानी में धो के चढ़ाबो। तो संगवारी हो, चावल अउ दाल दोनों ला धो के हमन चूल्हा में चढ़ा देबो। त दाल में अब हमन डालबो नमक, हल्दी अउ हरा मिर्चा। तो फिर संगवारी हो, एदे दाल अउ चावल दोनों पकत हे। संगवारी हो, 20 मिनट हो गए हे अउ भात ह ना बन के तैयार हो गए हे। तो अब भात ला उतार के ना कढ़ाई ला मढ़ाबोन साग रांधे बर अउ भात ला पसा देबोन। तो एदे कढ़ाई ला मढ़ाबोन अउ भात ला पसा देबोन। संगवारी हो, एदे कढ़ाई गरम हो गए हे, त एमे तेल ला डालबो। अब तेल गरम होए के बाद ओमे तहन प्याज अउ हरा मिर्चा अउ टमाटर ला डालबो। तो एदे तेल ह गरम होवत हे ए साइड। ए तनी भात भी बन के तैयार हो गए हे। तेल ह गरम हो गए, तब प्याज डालबो, तहन मिर्चा ला डालबो। संगवारी हो, एती दाल ह बनत हे अउ ओ तनी साग ह बनत हे। एदे प्याज अउ मिर्चा भुंजात हे। संगवारी हो, प्याज भुंजा गे तब टमाटर ला डालबो, तहन नमक अउ हल्दी, मिर्ची अउ धनिया एक साथ डाल देबो। संगवारी हो, एदे दाल भी बन के तैयार होगे अउ एदे साग भी बन के तैयार होगे। त अब हम ओला रिता देबो बर्तन में अउ ओला धनिया पत्ती ले सजा देबो। त दाल, भात अउ साग बन के तैयार होगे। संगवारी हो, त अब मैं एमन ला भात, साग अउ दाल निकाल के देवत हों, त अब एमन खाही। ए दे एमन खावत हे। संगवारी हो, वीडियो बहुत लंबा होत रहिस हे, उही कारण ना मैं हा फास्ट फॉरवर्ड करके बनाए हों, त आप मन ला पसंद आही त लाइक कर दू। वैसे संगवारी हो, एमन ला तो खाना बहुत पसंद आइस। आप मन ला वीडियो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ। तब तक के लिए जय जोहार, काली फेर मिलबो।